दिन गिनदारे, इन्ना चिर नेईं लाएओ। फुल्लड़ी दी अक्खियां चा अत्थरू निं सुकदे। फुल्लड़ी दी अक्खियां चा अत्थरू निं सुकदे। फुल्लड़ी दी अक्खियां चा अत्थरू निं सुकदे। राम जी दे आंदे ते बिछोड़े नेईं मुकदे। राम जी दे मिलने बिछोड़े नेईं मुकदे। ओह्दी अक्खियां च बगदे परनाले, इन्ना चिर नेईं लाएओ। ओह्दी अक्खियां च बगदे परनाले, इन्ना चिर नेईं लाएओ। इन्ना चिर नेईं लाएओ, तौले तौले आई जाएओ। इन्ना चिर नेईं लाएओ, तौले तौले आई जाएओ। दिलड़ी रोई रोई अर्जां गुजारे, इन्ना चिर नेईं लाएओ, इन्ना चिर नेईं लाएओ, इन्ना चिर नेईं लाएओ। बोलो सियावर रामचंद्र भगवान की, सतगुरुदेव भगवान की जय। ओम नारायण, ओम नारायण, नारायण। हरि ओम, हरि ओम। ज्ञानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु। गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वसंत पारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जयकारा। शेरां वाली दा बोल सांचे दरबार की जय। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना, जो रूखा सूखा दिया हमें मांस का भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना, जो रूखा सूखा दिया हमें मांस का भोग लगा जाना। फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना, रूखा सूखा दिया हमें मांस का भोग लगा जाना। खुद ही। कमाता हूँ। सकदे हमारा। तू भाग जगाने वाली माए, ओए मैं तकदीर हमारा हूँ। देता इस बालू भिखारी को आकर तेरी आँख का तारा हूँ। देता इस बालू भिखारी को आकर तेरी आँख का तारा हूँ। निर्दोष है तू, निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। निर्दोष है तू, निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे तेरे धन के घर भी आ जाना। ओम नारायण। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। नारायण प्रभु। तो अज्ज दूसरे दिन दा सत्संग ते 5 दिन दा सम्मेलन सरपंच ओमकार सिंह दे परिवार ने रखाए दा ऐ। दिक्खो, 84 लक्ख योनियें च एह् जेह्ड़ा मनुक्ख जन्म ऐ ना, एह् अनमोल जन्म ऐ, हीरा जन्म ऐ। आखदे, एह् मनुक्ख जन्म कुसलै मिलदा ऐ बंदे गी? बड़ा सुंदर आखे दा ऐ। बड़े भाग मनुस तन पावा, ते सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। साधन धाम मोक्ष कर द्वारा, ते पाही न जे परलोक सुधारा। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। तो रामचरित मानस दे विच गोस्वामी तुलसीदास जी आखदे, ओम नारायण, ओम हरि ओम, हरि ओम नारायण। तो रामचरित मानस विच गोस्वामी तुलसीदास जी आखा दे कि बड़े भाग मनुष्य तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाही न जे परलोक सुधारा। तो गोस्वामी जी एह् गल्ल आखदे कि हे मनुक्ख, एह् जेह्ड़ा तुगी मनुक्ख जन्म मिलेआ ना, 84 लक्ख योनियां इसी बलगा दियां न, उं'दे नंबर निं आवा दे। एह् जेह्ड़ा तुगी मानस चोला मिलेआ ऐ, एह् मालक दा भजन करने वास्ते मिलेआ। जे तू इस मनुक्ख जन्म गी प्राप्त करियै रब निं पाया, ते तू दुनिया च कुछ बी निं पाया। क्योंकि रब कन्नै मिलने लेई एह् मनुक्ख जन्म मिले दा ऐ, परमात्मा कन्नै मिलने लेई एह् मनुक्ख जन्म मिले दा ऐ। फिर परमात्मा कन्नै कि'यां मिलना? कि संतें द्वारा, गुरु द्वारा, सत्संग द्वारा। सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। सुर माने देवता। देवतें गी बी एह् मनुक्ख जन्म जेह्ड़ा दुर्लभ ऐ, नेईं मिलदा। क्योंकि सत्संग सिर्फ मनुक्ख लेई नेईं, देवता बी इस सत्संग गी निं सुनी सकदे। हां, ओह् सुख भोगी सकदे न, कुसै गी वरदान देई सकदे न, कुसै दियां सुखना पूरियां करी सकदे न, पर ओह् बी जेह्ड़े उ'नें पुन्न कीते दे, ओह्दे कन्नै ओह् देवता बने। पर मनुक्ख जेह्ड़ा ना, भजन करियै परमात्मा बिच जाइयै इक बी होई सकदा। मनुक्ख दे अंदर ओह् शक्ति ऐ जे मनुक्ख कदें अपने आप गी पाई लै, अपने आप गी पहचानी लै, ते फिर बंदा निं रौंह्दा, बंदा गै ईश्वर बनी जंदा। क्योंकि है गै ईश्वर दी अंश ऐ। रामायण च लिखे दा, ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। कि जि'यां परमात्मा अविनाशी ऐ, परमात्मा दा कदें विनाश नहीं होंदा, इ'यां गै इस आत्मा दा कदें विनाश नहीं। जिसलै थुआढ़ा जन्म नहीं होए दा, तुस उसलै बी है, उसलै तुस निराकार रूप बिच। फिर जिसलै शरीर नेईं रौह्ना, एह् आत्मा उसलै बी रौह्ना। जे ते इसी ज्ञान होग ते एह् अपने परमात्मा दे बिच समाई जाग, जे ज्ञान नेईं होग ते भड़कदी रौह्ग। भड़की भड़कियै फिर मरदे समें जिद्धर एह्दा ख्याल होग, उस योनि च उठी जाग। कि जि'यां भागवत कथा बिच कथा आंदी ना कि इस भारत देश दा राजा भरत ते मरदे मरदे ओह्दा ख्याल हिरना च टुरी, ओह् हिरन बनी। ते अजामिल जेह्ड़ा ओह् पापी ही, मरदे मरदे उसदा ख्याल परमात्मा आह्ले पासै गेआ ते ओह् परमात्मा च मिली गेई। दिक्खो, इस करियै रामचरित मानस आखा दा ऐ कि इक ही शरीर ऐ, इस शरीर दे बिच इक होर शरीर ऐ, जिसी अस सूक्ष्म शरीर आखने। सुरत, सुरत ऐ आत्मा, शब्द ऐ परमात्मा, शब्द आई गेआ राम। इस सुरत गी, इस ध्यान गी उस शब्द कन्नै जोड़ो। अंदरा तुस उस परमात्मा कन्नै जुड़े दे रहो। जि'यां गोपियां सारे कम्म करदियां, अपना घर दा सारा कम्म काज करदियां, पर अंदरा कृष्ण कन्नै जुड़ी रौंह्दियां। सुरत जेह्ड़ी ऐ, ओह् कृष्ण कन्नै जोड़ी रखदी। इ'यां गै जेह्ड़े संत महापुरुष होंदे, ओह् बी कम्म करा दे होंदे, लेकिन सुरत जेह्ड़ी ऐ, ओह् शब्द कन्नै जुड़ी रखदी। और जेह्ड़े महापुरुष लोक, संत लोक, सतगुरु लोक इ'यै सखांदे कि सुरत शब्द दा अभ्यास करो अपने ध्यान दे विच, उस परमात्मा गी रख। जिन्ने धड़ी तेरा ध्यान उस परम पिता परमात्मा कन्नै नेईं जुड़ेआ, इन्ना चिर तेरा दुख मिटी गै निं सकदा। जि'यां बंदे दा ध्यान परमात्मा कोलू अलग होंदा ते ओह् भड़कन लगी पौंदा, ओह् दुखी रौंह्दा, परेशान रौंह्दा। परेशानी दा कारण ऐ मेरापन। अस जेह्ड़ी चीज मेरा नेईं, उसी मेरा आखा दे आं, एह् दुख दा कारण। तुस इस शरीर गी मेरा आखा दे ओ, मेरा नेईं। एह् शरीर कुसा दा बनेआ? ऐसे शरीर ते तू लक्खां पैह्ले लेई चुके दा। ऐसे शरीर तू केईं पैह्ले छोड़ी ओड़े। अगर इस मौके तू उस मालक गी सिमरन नेईं कीता, सतगुरु गी याद नेईं कीता, ते याद रक्खेआं, तेरे लेई फिर 84 लक्ख जोनी बलगा दी। रब रब कर, परमात्मा दा भजन कर, तेरा दुख क्लेश सब दूर होई जाना। दुख नां दी कोई चीज गै नेईं। दुख सिर्फ केह् ऐ कि परमात्मा कोलों अलग होना गै दुख ऐ। परमात्मा कोलों ध्यान हटना गै परेशानी ऐ। जिसलै तू परमात्मा कन्नै जुड़ी रौह्गा, उसलै तू बिल्कुल, तुगी पता लग्गी जाग कि मी अग्गें झूठ कन्नै प्रेम करदा। और इ'नें अक्खीं कन्नै जो कुछ अस दिक्खा दे आं, सब झूठ ऐ। सच्च ऐ ते ओह् मालक दा नांऽ, ईश्वर दा नांऽ। दिक्खो, भिल्लनी सांसियें दे घर जन्म लेइयै, भीलें दे घर जन्म लेइयै ते परमात्मा गी पाइयै। एह् थोड़ी कोई मीर बंदा गै रब्ब पाई सकदा। रब्ब गी असें अभ्यास कन्नै पाना, उत्थै मीरी दी गल्ल गै कोई निं, उत्थै सलैपे दी गल्ल गै कोई निं। भिल्लनी सैल बी नेईं ते अमीर बी नेईं। लेकिन सनांदे न संत लोक कि भिल्लनी पिछले जन्म च इक रानी, जेह्ड़ा पिछला जन्म। हून रानी कोल कुसै चीजा दी कोई कमी थोड़ी होंदी, जेह्ड़ी होई ते रानी। ना पैसे दी कमी, ना रथें दी कमी, ना सुख सुविधा दी कमी। इक चीज दी कमी, सिर्फ भिल्लनी गी सत्संग नेईं मिलदा। अगर बंदे दे जीवन च सत्संग नेईं, ते समझ लै कि ओह् दुनिया दा सब तों कंगाल बंदा ऐ। अगर बंदे दे जीवन च सत्संग ऐ ते कुछ बी नेईं ऐ, ते दुनिया दा सब तों अमीर बंदा। और परमात्मा जिसलै कुसै इंसान उप्पर किरपा करदा ऐ ते उसदी झोली च सत्संग पांदा ऐ। आखदे ओह् रानी ही ते इक दिन ओह्दी आत्मा तड़फदी ही परमात्मा गी मिलने। एह् जेह्ड़े दुनियावी सुख न, एह् दिनों दिन बंदे दे मन गी अशांत करदे, दुखी करदे। लेकिन जेह्ड़ा नाम दा सुख ऐ ना, ओह् बंदे गी शांति दिंदा और सुख दिंदा। जि'यां जि'यां बंदा नाम जपदा जा, इ'यां इ'यां बंदे दा मन शांत होंदा जा। और जि'यां जि'यां बंदा इस दुनियावी सुखें दे विच फसदा जाग, दिनों दिन परेशान होई जाग। ओह्दी तृष्णा बधदी जाग, ओह्दी कामना बधदी जाग। तो मैं सना दा हा कि उस समें इक दिन रानी राजे गी आखन लगी कि महाराज जी, सब लोक कुंभ न्हान जा दे, सब लोक तीर्थ उप्पर जा दे, जे थुआड़ी आज्ञा होऐ ते मैं बी कुंभ स्नान करी आं। जि'यां हून माघ म्हीने दा पक्ख लग्गी पेदा ऐ, लोक प्रयाग जा दे। तीर्थ उप्पर जाइयै साधुएं दे दर्शन करने, तीर्थ उप्पर जाइयै संतें दे दर्शन करने, तीर्थ उप्पर जाइयै सत्संग सुनना, तां जाइयै तीर्थ दा फल मिलदा। पर अजकल लोक तीर्थ उप्पर जाइयै बी इ'यां भुल्ली भटकियै ते बापस आई जंदे। उत्थै जाइयै मते परेशान होंदे। तीर्थ उप्पर जाइयै कुसै महापुरुष गी तुप्पना, कुसै संत गी तुप्पना, उत्थै भजन करना, सत्संग करना। ते जे तीर्थ उप्पर जाइयै बी अस घर आंगर लेखा गै रेह्, ते फिर तीर्थ उप्पर जाने दा फायदा कोई नेईं। भिल्लनी सोचदी ही कि तीर्थ उप्पर जांग, उत्थै अच्छे अच्छे संत मिलग, अच्छे अच्छे महापुरुष मिलग, अच्छे अच्छे सतगुरु मिलग, मैं उं'दा सत्संग करङ। दुनियावी सुख ते ओह्दे कोल सारे हे, पर एह् दुनियावी सुखें च कोई मन संतुष्ट थोड़े होंदे। मन संतुष्ट सिर्फ नाम जप च होंदे। जे दुनियावी सुख ते महात्मा बुद्ध ते राजे दा पुत्र, जमदे गै ओह् राजकुमार। आखदे उस समें राजा आखन लगा, "रानी, तू जा, तीरथ करी आ।" ते तीरथ दा फल केह् होंदा कि उत्थै जाइयै सत्संग सुनना, अच्छे महापुरुषें दा संग करना। तो संत अच्छे जेह्ड़े न, ओह् भगवान दी कृपा कन्नै मिलदे। बिनु हरि कृपा मिलु नहीं संत। अच्छे संत मिलदे गै भगवान दी कृपा कन्नै। सब तो बड्डा जरूरी ऐ अपनी आत्मा दा कल्याण करना। अपनी आत्मा दा कल्याण सत्संग च होना ऐ। जे तुसें अपनी आत्मा दा कल्याण नहीं कीता ते तुसें अपने आप कन्नै बड़ा बड्डा धोखा करा दा। बंदे दा कमाए दा पैसा बंदे कन्नै गेटा सिद्धा बी नहीं जाना, जिन्ना मर्जी कमाई लै। मजा तां ऐ कि जे ओह्दा कमाए दा पैसा ओह्दे कन्नै जाए, गेटा सिद्धा नहीं जाना। पर बंदे दा कमाए दा पुन्न झाली उप्पर बी नहीं सड़ना, ओह् कन्नै चली जाना। कर्म जेह्ड़ा ना, कर्म बंदे दे पिच्छे चलदा ऐ। और कर्म भगवान कोलों बी बड्डा ऐ। कर्म ने, तुस दिक्खो, भीष्म पितामह गी बाणे दी सेज उप्पर सुआली ओड़ेआ। कर्म ने रामचंद्र गी बनवास दुआई ओड़ेआ। कर्म भगवान कोलों बी बड्डा। जेह्ड़ा तुस कर्म करदे ओ ना, एह् कर्म थुआढ़े कन्नै जाना, शरीर थुआढ़े कन्नै नहीं जाना, थुआढ़ा मकान थुआढ़े कन्नै नहीं जाना, थुआढ़ी जायदाद हैनी कन्नै जानी, थुआढ़ा कमाए दा पैसा थुआढ़े कन्नै नहीं जाना। पर जेह्ड़ा तुस अच्छा जां बुरा कर्म करा दे ओ, ओह् अग्गी च बी नहीं सड़ना, ओह् थुआढ़े कन्नै जाना। और उ'नें कर्में दे अनुसार गै तुसेंगी दुख और सुख मिलना। भीष्म पितामह जिसलै 6 म्हीने बाणे दी सेज उप्पर लेटे दे रेह्, सारा लहू निचड़ी गेआ, मृत्यु नहीं होआ दा। तो भीष्म पितामह पुछदा ऐ कि महाराज जी, इस जन्म च में कोई पाप नहीं कीता, सदा ब्रह्मचारी रेहा, एह् केह्ड़े कर्म दी मिगी सजा मिली? केह्ड़ा कर्म ऐ जेह्दी मिगी सजा मिली? कर्म इंसान दे कन्नै जंदा। कर्म सैल कर्म। जद साढ़ा है गै अपना कर्म ऐ ते कर्म एह्दे कोलू अच्छा कर्म केह् ऐ? सत्संग कोलू अच्छा कर्म कोई है? कोई नहीं है। तो रानी चाहती ही कि में पिच्छों पुन्न कीते दे न, अज्ज में रानी बनी दी। पुन्न कीते बगैर बंदा अमीर नहीं होंदा, पुन्न कीते बगैर बंदा सुखी नहीं होंदा, और पुन्न कीते बगैर बंदे कोल शांति नहीं होंदी। पाप बंदे गी गरीब करदे, पाप बंदे गी दुखी करदे, और पाप बंदे दे घर कला पाई ओड़दे। पाप बंदे गी खोखला करी ओड़दे, और पाप बंदे गी इक दिन घसीटियै नरक च लेई जंदे। मनुक्ख ने इन्नी नेकी करनी चाहिदी, इन्ने अच्छे कर्म करने चाहिदे। खास करियै सब तो अच्छा कर्म ऐ मालक दा भजन करना। बस भजन जिन्न कीता ना, ओह् अमर होई गेआ, ओह् कदें नहीं मरना। कबीर ने भजन कीते दा, अज्ज धोड़ी कबीर दी जै होआ दी। रविदास ने भजन कीते दा, अज्ज धोड़ी रविदास दी जै होआ दी। तुस दिक्खो, रविदास दे टैम दे राजें दा नांऽ कुसै गी नहीं पता। रविदास दे टैम जेह्ड़े करोड़ांपति लोक, उं'दे नांऽ दा कुसै गी नहीं पता, पर रविदास गी सारा संसार जानदा। ते ओह् लोकें दे नुक्कें गी त्रोपे लांदे हे, लेकिन अंदरो अंदरी भजन करदे हे। लोकें दी नजरें च नुक्कां गंढनी, अंदरा भजन करदे रौह्ना। इन्ना भजन करदे हे, इन्ना भजन करदे हे कि कि इक दिन परमात्मा बी उं'दे कोलों नुक्क गंढाना। भगवान आखदे न, जेह्ड़ा बंदा भजन करदा, ओह्दे अंग संग बी रौंह्दा। भजन दा सुख गै बक्खरा ऐ। भजन करने आह्ले बंदे कोल अपने आप गै शांति होंदी, पाप ओह्दे लागै निं फड़कदे। पाप करने कन्नै तुस ते दुखी होगे, पर तुस टब्बरा गी बी दुखी करी ओड़गे। तो मैं सना दा हा, संत रविदास जिसलै कांशी दे बिच लोकें दी नुक्कें गी तरोपे लांदे हे ते राम राम जपदे हे। इक दिन संत रविदास कोल परम पिता परमात्मा नुक्क गंढान आए, साधु बनो, संत बनो। परमात्मा ते रोज गै बंदे कोल आंदा, पर बंदा उसी पहचानदा नहीं। अस सोचने आं कि ओह् पूरा बंसरी लेइयै औग जां धनुष बाण लेइयै औग। परमात्मा जेह्ड़ा थुआड़ी गरज पूरी करी ओड़े, ओह् परमात्मा दा रूप ते ऐ। एह् संसार गै परमात्मा दा रूप ऐ, जेह्ड़ा थुआड़ी लोड़ पूरी करा दा, गरज पूरी करा दा। जिस चीज दी जरूरत ऐ तुसें, ओह् कोई बंदा थुआड़ी जरूरत पूरी करदा ऐ, ते ओह् बंदा निं आया, परमात्मा गै आया थुआड़ी जरूरत पूरी करने वास्तै। उसी बंदा समझना गै नेईं। नामदेव दे घर 70 बारी आया, ओह् पहचानी निं सकेआ। ओह् ते रोज आंदा ऐ बंदे कोल, क्योंकि जेह्ड़ा इन्नी दुनिया बनाई सकदा, ओह् अपना आप बी बनाई सकदा। तो मैं सना दा हा कि भगवान आए ते साधु बनी आए, टुट्टी दी नुक्क लेई, नुक्का दा तला सारा घसी गेआ। भगवान ने रविदास गी आखेआ, "मैं तीर्थ यात्रा पर गेदा हा, मेरी नुक्क टुट्टी दी ऐ, गंढी दी।" ते रविदास ने आखेआ कि महाराज, एह् नुक्का दा तला गै निं रेह् दा, तुसें गी नमीं दिन्ना, नमीं लाई लैओ। ओह् साधु ने आखेआ, "नेईं, मिगी एह् गंढी दे।" ते रविदास दा कर्म हा कि साधु जेह्ड़े भजन करने आह्ले लोक, उं'दे कोलू ओह् पैसे निं लैंदे। उं'दा ओह् बड़ा मान सम्मान करदा भजन करने आह्ला। भजन करने आह्ले लोकें गी दिक्खियै उसी खुश होंदा, उसी चाऽ चढ़ी जंदा। दो किस्म दे इंसान होंदे। इक ओह् होंदे न जेह्ड़े भजन करने आह्ले लोक जि'नेंगी अच्छे लगदे न, इक ओह् जेह्ड़े भजन करने आह्ले दी निंदेआ चुगली करदे न। ओह् बस गंद कट्ठा करन आए दे होंदे। तो रविदास ने जिसलै नुक्क गंढी ते भगवान आखन लगे, "भई पैसे ते मेरे कोल हैन नहीं।" उन्नै आखेआ, "वैसे बी जेह्ड़ा साधु संत न, में उं'दे कोल पैसे नहीं लैंदा, तुस लेई आओ नुक्क।" तो भगवान ने झोले च हत्थ पाया ते इक पारस दित्ता, पत्थर कड्ढेआ, ओह् पारस। भगवान ने आखेआ कि चल, पैसे ते हैन नहीं, ते तू एह् पारस रक्खी लै, जिसलै मी तेरा पैसे देंग ते पारस वापस लेई लै। हून ओह् जेह्ड़ा पारस होंदा, ओह् लोहे गी सुन्ना बनांदा। पारस लोहे गी सुन्ना करी ओड़दा। रविदास पुछदा कि एह् पारस किस लेई ऐ? ओह् आखदा ऐ, "जिन्ने तेरे अस्त्र शस्त्र लोहे दे न, सारे सुन्ना बनाई लै, होर लोहा खरीदियै उसी सुन्ना बनाई लै, ऐवें नुक्कां गंढी जा तां अमीर होई जा।" रविदास ने सोचेआ कि जेह्ड़ा पारस देआ दा, एह् मनुक्ख होई गै निं सकदा, एह् भगवान। मनुक्ख ते इक रपेआ फालतू निं देइयै राजी। रविदास ने आखेआ, "महाराज जी, मेरा बड़ा शैल गुजारा होआ दा, ते जे मी पैह्ले लोहा खरीदंग, फिर मी उसी सुन्ना बनांग, फिर मी सुन्ने गी बेचन जांग, मी भजन कदूं करंग? थोड़ी जेही जिंदगी ऐ, थोड़ा जेहा सफर ऐ, थोड़ा जेहा समां ऐ बंदे कोल। बंदे कोल कोई, कलयुगी बंदे कोल किन्ना कुछ समां, पता ही नहीं लगदा बंदे दा, कुसलै बंदा साह मुक्की जंदे। ते उ'नें सोचेआ, इन्ना समां ते मेरे कोल है नहीं, पर इ'यां कर, मिगी नहीं चाहिदा ऐ। भगवान ने सोचेआ, होई सकदा ऐ पखंड करा दा होऐ। भगवान ओह्दी सत्ती परखी ते आपे बाद च लेई लै। लेकिन इन्ना संतोष ऐ, इन्ना सबर ऐ, जेह्दे मन च सबर नेईं, उसी सुख मिली गै नहीं सकदा। जेह्दे मन च संतोष, ते सबर संतोष आंदा ज्ञान कन्नै। जिन्ना बंदे दे अंदर न्हेरा होग ना, इन्ना ओह् मेरी मेरी करग, और मेरी मेरी गै बंदे लेई फाह् ऐ। और जिन्ना बंदे दे अंदर लोऽ ज्ञान आ, इन्ना ओह् तेरा तेरा करग, इन्ना तेरा तेरा करग। उस कदें बी नहीं आखग कि मेरा कुछ केह् ऐ। पर जिन्ना बंदे दे अंदर न्हेरा ऐ, इन्ना ओह् मेरा, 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 मेरा करियै बुरी चाल्ली मरदा। अस सिर्फ इक इक सेवा धर्म नभान आए होए। कोई पति दा धर्म नभा दा, कोई पत्नी दा, कोई भ्राऽ दा, कोई मां प्यो दा। इक ड्यूटी दित्ती दी ऐ परमात्मा ने सानूं, सेवा दित्ती दी ऐ। असली मकसद साढ़ा केह् ऐ कि परमात्मा गी याद करना, ओह् रिश्तेदार ऐ साढ़ा खास। बाकी रिश्तेदार, जिस दिन तेरे साह मुक्की गे ना, तुगी इक रात लोकें नहीं रखना। जिड्डा मर्जी तू करोड़पति बंदा होगा, जिस दिन तेरे शरीर च जोत निकली गेई, जिन्ना मर्जी तू करोड़पति बंदा होगा, तां मजा जे लोक तुगी इक रात रखन। जिन्ना मर्जी तू सोहना होगा, मजा तां जे तुगी लोक इक रात रखन। थुआड़े शरीर दा भी मुल्ल इन्ना चिर ऐ, जिन्ना चिर बिच जोत ऐ। माड़ा उस जोत गी पहचान, तेरा मुल्ल पेई जाए। तू बड़ी गलती करा दा, बड़े भलेखे बिच ऐ कि खरे दुनिया मेरे कन्नै प्रेम करा दी, तेरे कन्नै नहीं प्रेम करा दी दुनिया। एह् दुनिया इन्ना चिर तेरे कन्नै प्रेम करा दी, जिन्ना चिर तेरियां लत्तां चला दियां। जिस दिन तेरा शरीर रोगी होई गेआ, तेरे लागे कुसै ने नहीं बौह्ना, तेरा कुसै ने पता लैन नहीं आना। उस दिन तू रोना ऐ, तुगी एह् पता लग्गना कि वाह, मी ऐवें गै जिस मालक गी याद करना आया, उसी मी चेता गै नहीं कीता। सारी उम्र दौड़दा रेहा, दौड़ी, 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 दौड़ी हफी गेआ, पल्ले कक्ख बी है नहीं। कैह्ली? पर संत लोक जेह्ड़े होंदे, महापुरुष लोक होंदे, ओह् जगांदे न, ओह् आखदे, "मड़ा, जिन्ना चिर तेरे अंदर जोत ऐ, इसी परम जोत कन्नै मलाई लै। पैह्ले दिक्ख ते सेही कि तेरे अंदर केह् चीज ऐ, कौन आ तू?" जिस दिन ओह् तेरे अंदरा निकली जाना, तुगी ते लोकें इक घड़ी नहीं रखना। तां आखदे ना, गाए दा बड़ा सोहना, जिना लेई तू पाप कमाना, ते ओह् कित्थे गे न तेरे करदे? पैर पसार के पिया बिच बेड़े, ओह् कड्डो कड्डी न करदे। जिस तूंबे नाल देवें गुड़ती, ते उस्सा दे नाल पानी। जेड़े आए न बंदेआ मेलो तेरे, अज ओह आए न मकानी। ना धुप्प रैह्नी, ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना, ना मां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, हर शै ने आखर मिट जाना, इक रैह्ना रब दा नाम बंदेआ। ना धुप्प रैह्नी, ना तू अपने बेटे करिया कर, तू अपने बेटे करिया कर। अस तेरी धाम ते आ, बोल बिन अस तेरी धाम ते आ। हर सैन आखर मिट जाना, हर सैन आखर मिट जाना, रहना रब दा नाम ते आ। ना दुख रहनी ना शाम ते आ, ना प्यो रहना ना माम ते आ। मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां नूं होना, कल मिट्टी हेठां नूं होना। अज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां नूं होना, कल मिट्टी हेठां नूं होना। जद पता है सबने टुर जाना, फिर कैह्दे लेई रोना धोना, फिर कैह्दे लेई रोना धोना। तैनूं ਡੀਕਦੀਆਂ ਕਬਰਾਂ ਤੇ ਆ, ਤੈਨੂੰ ਡੀਕਦੀਆਂ ਕਬਰਾਂ ਤੇ ਆ। ਹਰ ਸੈਨ ਆਖਰ ਮਿਟ ਜਾਣਾ, ਹਰ ਸੈਨ ਆਖਰ ਮਿਟ ਜਾਣਾ, ਰਹਿਣਾ ਰੱਬ ਦਾ ਨਾਮ ਤੇ ਆ। ਨਾ ਦੁੱਖ ਰਹਿਣੀ ਨਾ ਸ਼ਾਮ ਤੇ ਆ, ਨਾ ਪਿਓ ਰਹਿਣਾ ਨਾ ਮਾਮ ਤੇ ਆ। ਸਵੇਰੇ ਖਿੜਦੇ ਨੇ ਉਹ ਸ਼ਾਮਾਂ ਨੂੰ ਮੁਰਝਾ ਜਾਂਦੇ, ਉਹ ਸ਼ਾਮਾਂ ਨੂੰ ਮੁਰਝਾ ਜਾਂਦੇ। ਜਿਹੜੇ ਫੁੱਲ ਸਵੇਰੇ ਖਿੜਦੇ ਨੇ ਉਹ ਸ਼ਾਮਾਂ ਨੂੰ ਮੁਰਝਾ ਜਾਂਦੇ, ਉਹ ਸ਼ਾਮਾਂ ਨੂੰ ਮੁਰਝਾ ਜਾਂਦੇ। ਬੂਟੇ ਵਾਲੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਉਹ ਪਲ ਵਿੱਚ ਮਾਰ ਮੁਕਾ ਜਾਣੇ, ਉਹ ਪਲ ਵਿੱਚ ਮਾਰ ਮੁਕਾ ਜਾਣੇ। ਮਾਰ ਮੁਕਾ ਜਾਣੇ। ਉਹ ਪਲ ਵਿੱਚ ਹੋਸ਼ ਗੁਮਾ ਜਾਂਦੇ। ਉਹ ਮੈਨੂੰ ਮਾਰ ਮੁਕਾਮ ਤੇ ਆ, ਉਹ ਮੈਨੂੰ ਮਾਰ ਮੁਕਾਮ ਤੇ ਆ। ਹਰ ਸੈਨ ਆਖਰ ਮਿਟ ਜਾਣਾ, ਸੈਨ ਆਖਰ ਮਿਟ ਜਾਣਾ, ਰਹਿਣਾ ਰੱਬ ਦਾ ਨਾਮ ਤੇ ਆ। ਨਾ ਦੁੱਖ ਰਹਿਣੀ ਨਾ ਸ਼ਾਮ ਤੇ ਆ, ਨਾ ਪਿਓ ਰਹਿਣਾ ਨਾ ਮਾਮ ਤੇ ਆ। होना। तू चरनी ओ लग जाना नी, तू चरनी ओ। रोग शोक सब मिटणगे, मिट जाएगी करनी भरनी, मिट जाएगी करनी भरनी। अतीत दियां खबरां बंदेआ, तैनूं रीत दियां खबरां बंदेआ। हर सैनिया कर मिट जाना, सैनिया कर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नाम बंदेआ। ना तू है नी ना शाम बंदेआ, ना प्यो है ना मां बंदेआ। तो मैं सना रहा कि भिल्लनी पिछले जन्म च रानी ही, पर उसी भगवान कन्नै लगन, सत्संग कन्नै लगन। रानी होंदे होई बी, दुनिया दे सुख होंदे होई बी, उसी एह् संसारिक सुखें बिच ओह्दा मन नहीं लगदा। ओह् सोचदी ही, अच्छे अच्छे संतें दा सत्संग मिले, अच्छे महापुरुषें दी संगत मिले, परमात्मा दा नाम सुनने गी मिले। उस बंदे दा लास्ट जन्म होंदा जिसी सत्संग कन्नै प्रेम होंदा, पर बड़े घट्ट लोक होंदे जिनेंगी सत्संग कन्नै प्रेम होंदा। कदें सत्संग कन्नै प्रेम होई जाए ते समझी लैओ कि साढ़ा कल्याण होई गेआ। पर सत्संग कन्नै प्रेम घट्ट होंदा। मता प्रेम होंदा कि चलो रुट्टी दे टैम जागे, जिसलै लंगर खु'ल्लग, 4 बजे खु'ल्लना। और जेह्दा सत्संग कन्नै प्रेम ऐ, ओह्दा उस पासै ख्याल गै नहीं। रानी तीर्थ पर जा दी ऐ कि मिगी अच्छे संत मिलन, अच्छे सतगुरु मिलन, मी थोड़े दिन सत्संग सुनी। जिनेंगी अस सुख समझा दे आं, सुख नहीं ऐ। सुख असली मालक दे नां दे विच। जे मालक दे नां विच सुख नेईं हुंदा ते मीरां ते मैह्लें च पली दी ही। मीरां ते राजे दी धी ही ते राजे दी नूंह ही। मीरां चांह्दी ते सुन्ने दे कपड़े पाई सकदी, मीरां चांह्दी ना ते पालकियां झूटी सकदी। पर मीरां रविदास दे डेरे जाइयै सत्संग सुनन जंदी। लोक ओह्दा बरोध करदे हे, घर आह्ले बरोध करदे हे। ते तू सानू कलंक ला दियां सत्संग च जंदी। तुस दिक्खेओ, तुस सत्संग च औगे ना, केइयें जिन्ना तुसें इत्थै बेहियै सत्संग सुनना ऐ, ओह्दे कोलू मते लोक बाहर बेहियै ते सिर्फ निंदेआ चुगली करा दे होंदे। उ'नें 2 घैंटे चंगी झुट्टी लानी जेह्ड़ा सत्संग सुनन जा दा होग, क्योंकि ओह्दे कर्में च गै सड़ा पाप लग्गे दा होना। तुसें बेहियै इत्थै भगवान दा भजन करना होना, पर केईं ऐसे बी लोक हैन जिनें बेहियै 2 घैंटे थुआड़ी सड़ी गै निंदेआ करनी। एह् होंदे रब्ब दे मारे दे लोक, जिंदे कर्में दे विच जने खने दी निंदेआ होंदी, इसी रब्ब दी मार आखदे। उंदे कर्में च अच्छाई लिखी दी गै नहीं ऐ। उं'दे कर्में च अच्छा कर्म लिखे दा गै नेईं ऐ। फिर जिसलै सजा मिलदी ते फिर बड़े रोंदे। फिर सत्संगियें लोकें गी उं'दा तरस आंदा। पर ओह्दे कर्म माड़े हे, तां सजा मिली। रानी गेई प्रयाग सत्संग सुनन, भिल्लनी कि'यां बनी ओह्। ते जिसलै कुंभ च गेई ते राजा बी कन्नै गेआ। हून कुंभ बिच साधु संत ते होंदे गै न। इक दिन रानी ने खिड़की खोह्ली ते दिक्खेआ सत्संग होआ दा। रानी आखन लगी, "राजा, जे तेरी आज्ञा होवे ते मैं सत्संग सुनी आवां।" दिक्खो लोक किन्ना शैल भगवान दा भजन करा दे। राजा आखा दा, "रानी, तू सत्संग नहीं सुनन जाना, की कि अस बड्डे लोक आं। जे तू सत्संग च बौह्गी ते लोक केह् आखन कि रानी सत्संग च बैठी।" एह् लोक लाज जेह्ड़ी ना, एह् बी बंदे गी परमात्मा आह्ले पासै नहीं जान दिंदी। तो उस समें राजे ने मना करी ओड़ेआ सत्संग जाने गी। हून रानी गी सत्संग कन्नै प्रेम ऐ, उसी दुनियावी सुखें कन्नै प्रेम ऐ। रानी सारी रात सुत्ती नहीं, सोचदी रेही कि परमात्मा, मिगी कैह्ली एड्डे बड्डे घर तू जन्म दित्ता? जे में परमात्मा दा भजन गै नहीं करी सकदी, जे में संतें कोल बेहियै कुतै रब्ब दा नांऽ गै नहीं लेई सकदी, ते मेरा बड्डापन केह् ऐ? गांदे ना, "बड़े घर की राजकुमारी सत्संग में न जाए, इसी पाप से बनी है कुतिया, दर दर टुकड़े खाए।" तो रानी ने सोचेआ कि जे में इस शरीर कन्नै कुतै सत्संग घरा च सेवा नहीं करी सकदी, गुरु घर दी सेवा नहीं करी सकदी, गुरु दा सत्संग नहीं सुनी सकदी, ते शरीर भी करना केह् ऐ? एह् शरीर ते इक दिन मिट्टी बनी जाना ऐ। एह् जिस शरीर दा अस बड़ा मान करा दे आं, इक दिन मिट्टी दे बिच मिली जाना ऐ। लोकें सने पुट्टे दे अपने लंघना। पर इस शरीर कन्नै जिन्ना चिर बिच जोत ऐ, साह, कोई अच्छे कर्म करो कि दुनिया थुआड़े जाने दे बाद भी तुसें चेता रक्खे। अपने लेई तुस जिन्ना मर्जी करियै जागे, कुसै ने नांऽ नहीं लैना। पर जेह्ड़ा परमात्मा लेई करियै जागे ओ ना, ओह् मिटना गै नहीं। जि'यां परमात्मा नहीं मिटदा, इ'यां ओह्दे नांऽ दा कीते दा कर्म भी नहीं मिटदा। तो उस्सै समें रानी ने सोचेआ कि में एह् शरीर नहीं रक्खना, क्योंकि इस शरीर कन्नै में सत्संग नहीं सुनी सकदी, गुरु घर च जाइयै सेवा नहीं करी सकदी, ते में शरीर गी केह् करां? ओह् रानी अद्धी राती उठी ते तीर्थराज प्रयाग गंगा दे बिच जाइयै आखन लगी, "हे तीर्थराज प्रयाग, तू साक्षी आं, हे गंगा मां, तू साक्षी आं, हे भगवान, तू साक्षी आं कि मी अगला जन्म मी कुसै नीच घर दे, अगले जन्म च मिगी सैल बी नहीं बनाया।" क्यों? इस जन्म च मी सुंदर आं, मी रानी आं ते मी सत्संग नहीं सुनी सकदी, कुसै संत कोल बेहियै रब रब नहीं करी सकदी। केह् करनी मी एह् सुंदरता ते केह् करना मी एह् शलैपा? हे परमात्मा, अगले जन्म च मिगी इन्नी क्रूप बनाया कि मेरे अल कोई दिक्खे गै नहीं। अगले जन्म विच मिगी ऐसे घर जन्म देआं जित्थे मिगी साधुएं संतें दी सेवा कोलू कोई रोके नहीं, कोई टोके नहीं। उस रानी ने उस तीर्थराज प्रयाग शरीर छोड़ेआ, ओह् रानी दूए जन्म च भिल्लनी बनी। आपूं मंगेआ कि मिगी उस घर, नीच घर जन्म देआ। तो जिसलै ओह् भिल्लनी बनी ना, भीले दे घर पैदा होई। हून भील ओह् लोक न जेह्ड़े जानवर मारियै खाने आह्ले, मास खाने आह्ले। एह् बी शास्त्रें च लिखे दा कि जिन्ने जानवरें दा बंदे ने मास खाद्धे दा होवे, उस उस योनि च उसी जाने पौंदा। मैं जिस जिस चीज दा उन्नै मास खाद्धे दा, ओकड़ा ओकड़ा जन्म उसी लैने पौंदा। तो आखदे मनुक्ख गी बड़ा, मनुक्ख बनाया है बड़ा सुंदर, पर मनुक्ख मास कौन खा दा? मनुक्ख गी ते रब रब करने लेई भेजे दा, पर कैसी कुसंगत मिलने कन्नै कैसे गंदे कर्म करा दा। उस्सा समें ओह् भिल्लनी बनी, भीलें दे घर जन्म होया ते उत्थे सारी दिन ओह् केह् करदी ही, भगवान दी पूजा करदी रौंह्दी ही। पूजा करदे रौह्ना, जित्थे कुतै साधु संत लब्भने, उं'दे दर्शन करने, सत्संग सुनना, दुनिया दे बिच इ'यां उदास जेही रौंह्दी कि जि'यां मेरा कुछ गुआचे दा होंदा। साढ़ा सारें दा गै गुआचे दा कुछ। केह् गुआचे दा ऐ? साढ़ा परमात्मा गुआचे दा ऐ। और जिन्ना चिर तुस परमात्मा गी नेईं पागे ओ, तुसेंगी शांति मिलनी गै नेईं। इक जन्म के, जिन्ने जन्म मर्जी लैगे ओ तुस, भड़के दे गै रौह्गे। उदी भड़कना खत्म होंदी ऐ जेह्ड़ा बंदा इस जन्म च रेहियै अपने आप गी पाई लैंदा। और जिन्न अपने आप गी पाया, उन्न परमात्मा गी पाया। अपना आप केह् ऐ कि बंदे गी पता लग्गना कि मी कौन आं। मी शरीर ते निं ऐ, शरीर ते मिले दा मिगी, इक गड्डी मिली दी ऐ। इस शरीर राहें में रब दा भजन करना। और एह् शरीर दिनों दिन बदला दा, दिनों दिन एह् शरीर जेह्ड़ा खत्म होंदा जा दा। एह् शरीर साढ़ा होंदा ते इसी अस कदें बी बुड्ढा नेईं होन दिंदे जां इसी मरन नेईं दिंदे। एह् साढ़ा नेईं, एह् परमात्मा ने सानू दित्ते दा, परमात्मा दी चीज ऐ। परमात्मा दी चीज गी अस अपना समझा दे आं, इ'यै बड़ा बड्डा साढ़े कन्नै धोखा होआ दा, जेह्ड़ा अस रब दी चीज गी अपना समझा दे आं। उस्सा समें ओह् सारी दिन भक्ति च रौंह्दी ही, पूजा पाठ करदी ही, रब रब करदी ही। करना बी चाहिदा बंदे ने, जे इन्ना सोह्ना जन्म मिले दा, जे रब रब निं कीता ते ऐवें कामें कुत्तें दी जोनी कट्टा दा बंदा। मालक दा भजन करना आए दा, तूं खूब भजन कर। रब रब करदी ही, पर मां प्यो गी फिकर बनी। सोचदे कि साढ़े भीलें दे घर जन्म लेइयै शकार खेलने आह्ले लोक, मास खाने आह्ले लोक, एह् कुत्थूं भगतेआनी जन्मी दी? ओह् पिछले जन्म दी रानी ही। जिसलै 13 साल दी भिल्लनी होई ते मां प्यो ने सोचेआ, चलो, सारी दिन पूजा पाठ करदी रौंह्दी ऐ, सारी दिन सत्संगे च रौंह्दी ऐ, कुतै पागल निं होई जाए, इसी ब्याही ओड़ने आं। माते दा मन दुनियादारी च लग्गे, संसार च लग्गी जाए। भिल्लनी दी कड़माई करी ओड़ी। कड़माई करी ओड़ी ते ओह् सत्संग रोज जंदी ही, ओह् रोज पूजा पाठ करदी ही। जिसलै भिल्लनी दी ब्याह ही ना, ते उसदे पिता ने 200 बकरा लेआंदा बराती गी खलाने वास्तै। हून भिल्लनियां साधु, साधु कोई बेस दा नांऽ निं, साधु सुभाऽ। साधु कौन ऐ? जेह्दे अंदर दया ऐ, जेह्ड़ा कुसा दे प्रति सोचदा अच्छा, कुसा दा भला करदा, कुसा पर नेकी करदा, ओह् साधु ऐ। ओह् साधु सुभाऽ जिसलै सत्संग सुनियै आई ते दिक्खेआ धुप्पा 200 बकरा बज्झे दा, बेचारे भुक्खे त्रेहाए दे मैं मैं करा दे, भिल्लनी गी उं'दे उप्पर दया आई। जेह्ड़ा भगत बंदा होंदा, उसी ते जानवरें उप्पर बी दया आंदा, ते राक्षस जेह्ड़ा होऐ, उसी ते मनुक्ख उप्पर बी निं आंदी। राक्षस कौन ऐ? जेह्ड़ा खोने दी भावना रखदा। देवता कौन ऐ? जेह्ड़ा देने दी भावना रखदा। राक्षस दा कम्म होंदा खोना, कुसै दी जमीन खोही लैनी जबरदस्ती, कुसै पर कब्जा करी लैना, एह् राक्षस करदे। पर देवता दिंदे। देवता ओह् होंदा मनुक्ख जेह्ड़ा दिंदा, देने दी भावना रखदा। और देने आह्ला बंदा कदें गरीब निं होंदा। गरीब ओह् होंदा जेह्ड़ा कंजूस बंदा होंदा, जेह्ड़ा दान निं करदा, ओह् सदा गरीब रौंह्दा। आखदे उस समें ओह् जिसलै घर आई ते अपने पिता गी पुछदी, "पिता जी, एह् 200 बक्करा बन्ने दा तुसें भुक्खा त्रेहाए दा, एह् कैह्दे वास्तै बन्ने दा धुप्पा?" आखन लगा, "बच्चू, एह् तेरी बरात औनी ना, एह् बरातियें गी खलाना। परसों तेरी बरात आनी ऐ, बरातियें गी सारा मारियै ते खलाना।" भिल्लनी दा शरीर कंबेआ। सोचा दी, मेरे ब्याह पर इन्ना पाप, इन्ना पाप, एह् पाप मेरे कन्नै दाजा च चली जाना, और इस पाप ने मिगी अगले घर सुखी नहीं रौह्न देना। मैं ब्याह नहीं करना। भिल्लनी अद्धी राती उठी, ओह् 200 बक्करा जेह्ड़ा बन्ने दा हा भुक्खा त्रेहाए दा, ओह् सारें दे रस्से खोह्ली बैठी। उ'नेंगी जंगलें च खदेड़ी ओड़ेआ, मुक्त करी ओड़ेआ। सारें गी रस्से बड्ढियै मुक्त करी ओड़ेआ। एह् साधु सुभाऽ ऐ, जिसी जानवरें पर बी दया आवै, हर कुसै पर दया आवै। ते दया गै धर्म ऐ। दया ही धर्म का मूल है। धर्म दी जड़ गै दया ऐ। जेह्दे अंदर दया नेईं ते पाप मूल अभिमान। अभिमानी बंदे दा हर इक कर्म जेह्ड़ा ओह् पाप होंदा। ते जेह्दे अंदर दया, ओह्दा हर इक कर्म धर्म होना। आखदे जिसलै ओह् 200 बक्करे गी बड्ढियै खदेड़ी ओड़ेआ जंगलें च, आपूं घर छोड़ियै नट्ठी गेई। जिसलै उ'नें 200 बक्करा मुक्त कीता ना, जि'नेंगी बड्ढना हा भिल्लें बराती गी, आकाशवाणी होई, परमात्मा बोलेआ, उ'न्न आखेआ, "जा बेटी, तू इ'नें जानवरें गी मुक्त कीता ऐ, तुगी मुक्त करने लेई मैं राम बनियै दुनिया च आऊं। तू इ'नें जानवरें गी मुक्त कीता ऐ, तुगी मुक्त करने लेई मैं अवतार लैंग, तुगी मैं मुक्ति देंग। तू इं'दे उप्पर दया कीती ऐ, तेरे उप्पर दया करने लेई मैं आपूं दुनिया च आऊं।" आकाशवाणी होई। उस्सा दिन भिल्लनी ने घर छोड़ी ओड़ेआ। सोचा दी, "नेईं, एह् मनुक्ख जन्म ऐ मिले दा, एह् भजन करने लेई मिले दा। एह्कड़े सुख, निक्के निक्के सुख ते में बथेरे बाकी जिंदगी च भोगी दे न, पर में भजन करना इस जन्म च।" उस्सा मौके भिल्लनी घरा कोलू दूर चली गेई, पंपा सरोवर दे कंढे। उत्थे बड़े साधु रौंह्दे, बड़े साधु संत रौंह्दे हे। उत्थे सत्संग दियां आवाजां औंदियां हां, कोई पूजा पाठ करा दा, कोई कीर्तन करा दा, कोई सत्संग करा दा। ते भिल्लनी ने सोचेआ, उस वातावरण च रौह्ना चाहिदा जित्थे कन्नां बिच परमात्मा दी आवाज आए। एह् बंदे दे हत्थ ऐ, बंदे गी जि'यै लेई संगत मिले। जे कुसंगत मिली जाए ते बंदे दा जीवन नरक बनी जंदा, जे अच्छा सत्संग मिली जाए ते बंदा देवता बनी जंदा। अच्छा सत्संग मिली जाए ते बंदा देवता बनी जंदा, ते जे कुसंग मिली जाए ते बंदे दा जीवन नरक बनी जंदा। ओह् साढ़े हत्थ ऐ, अच्छे लोकें दा संग करना ऐ असें। उस्सा समें सबरी ने केह् कीता कि सोचेआ, इत्थै रौह्नी आं में, इत्थै साधु संत रौंह्दे न, कन्नै ते सत्संग दी आवाज कन्नां च पौंदी रौह्ग, कन्नै मिगी सेवा दा मौका मिली जाग। ते संत सेवा जेह्ड़ी कुसा भागें आह्ले गी दिंदा रहा, कुसा कर्मे आह्ले गी दिंदा। मीरा संतां दे झूठे भांडे मांजदी, मीरा संतां दे झूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांदी। मीरा संतां दे झूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे झूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गांदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांदी। थक गेआ। राधा बोले नारायण, मैं ते थक गेआ। अपने हरि दे रंग विच रंग गेआ। अपने हरि दे रंग विच रंग गेआ। अपने गुरां दे रंग विच रंग गेआ। अपने गुरां दे रंग विच रंग गेआ। पीरां साधां दे चौके भांडे मांजदी। ओ पीरां साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। अपने हरि दे रंग विच रंग जिया। अपने हरि दे रंग विच रंग जिया। तेरा साधां दे जूठे भांडे मांज दे। मेरा संतां दे जूठे भांडे मांज दे। नाले मांजे ते नाले हरि गुण गावांगे। नाले मांजे ते नाले हरि गुण गावांगे। तो भिल्लनी ने सोचेआ कि मेरे ब्याह पर इन्ना पाप होना, एह् पाप मेरे कन्नै दाजा च चली जाना। ते पाप केह् करदा? बंदे दे जीवन गी दुखी करदा। एह् दुख जेह्ड़े औंदे, पाप कन्नै औंदे। मालक दा भजन नेईं करना ऐ, एह् बी बड़ा बड्डा पाप ऐ। मनुक्ख जन्म गी इ'यां व्यर्थ गुआना, एह् बी बड़ा बड्डा पाप ऐ। तो सबरी ने संतें दे जित्थे डेरे हे, उत्थे उठी, पंपा सरोवर दे कन्नै। उत्थे केह् करदी ही भिल्लनी कि कक्खें दी कुल्ली पाई लेई, फिर बेचारी सोचदी कि मी ते नीच जाति दी, एह् साधु न, ब्राह्मण न। जिसलै बंदा परमात्मा दे लागै पुजदा ते उसी अपने च गलतियां लभदियां। और जिसलै बंदे गी अपने च गलतियां लब्भन ते बंदा साफ होआ दा। जिसलै असेंगी अपनियां गलतियां लब्भन ते अस साफ होआ दे अंदरा। ते जे असेंगी दूए दियां गलतियां लब्भन ते अंदरा होर ज्यादा मैले होआ दे। सोचदी भी संतें दी सेवा करनी ऐ, प्रथम भक्ति संतन कर सेवा, पैह्ली भक्ति गै संतें दी सेवा ऐ। ते मी ते अपना मैला मन धोना। एह् जेह्ड़ा मनुक्ख जन्म ऐ, कैह्दे लेई ऐ? गुरु घर अस जन्ने आं ते किस लेई जन्ने आं? गुरु घर अस मैला मन गै धोन जन्ने आं कि जेह्ड़ा केइयें जन्में दे इस मन उप्पर मैल जम्मी दी ऐ, ओह् गुरु घर दी सेवा करियै ते उसी धोने आं अस, कि साढ़ा मन साफ होग ते ओह् भजन च लग्गग, साढ़ा मन साफ होग ते ओह् सत्संग च लग्गग। मैला मन जेह्ड़ा, ओह् पूजा पाठ च निं लगदा, मैला मन सत्संग च बी निं लगदा। जिन्ने धोड़ी मन मैला होवे, ओह् भटकदा रौंह्दा। इस करियै अस सत्संगें च जन्ने आं, गुरु घर जन्ने आं कि साढ़ा मैला मन साफ होवे। तो भिल्लनी केह् करदी ऐ? सोचदी संतें दी सेवा करनी ऐ, भी चोरी करी लै। जेह्ड़ी लोक दखावे दी भक्ति होंदी, ओह् लोकें च रौंह्दी। भक्ति गी छपालना, मतलब लोकें गी निं दस्सना। जिन्ना अस छपालगे ना, इन्नी भक्ति ज्यादा फलग। तो सबरी केह् करदी कि चोरी चोरी उठदी ते जिस रस्ते संत न्हौन जंदे हे ना, ओह् रस्ता सोधी ओड़दी। चोरी, जे संत 4 बजे उठदे ते ओह् 2 बजे उट्ठियै रस्ते सोधी ओड़दी। कुसै गी अपना कर्म निं दस्सना ऐ, ओह् सेवा होंदी। ते सेवा करी गै ओह् बंदा सकदा जेह्दे उप्पर भगवान दी कृपा होवे ते जेह्दे अंदर लोऽ होवे। जेह्दे अंदर न्हेरा, ओह् सेवादार होई गै निं सकदा। ओह् सेवा बिच बी चलाकियां करग, और चलाक बंदे लेई गुरु दे दरवाजे बंद होंदे। चलाक बंदा ते इक जेह्ड़ा हंकारी बंदा ऐ, एह् गुरु घर बिच एह्दे दरवाजे बंद होई गेदे। उस्सा समें ओह् केह् करदी, 2 बजे उट्ठियै ते रस्ते सोधी ओड़दी ऐ। कैह्ली सोतदी? कुसा साधु दे पैरा गी कंडा निं चुब्भी जाए। किन्नी अच्छी सोच ऐ। बस सोच गी बदलो ते रब लब्भी जंदा। सोच गै बदलनी। बुल्ले गी बी इ'यै आखेआ ओह्दे गुरु ने, "बुल्लेआ, थोह्ड़ा जेहा मन बदल, सोच बदल, सोच अपनी परोपकार दी रक्ख, सोच अपनी लोकें दे भले दी रक्ख। जिसलै तू लोकें दे भले दी सोच रखगा ते तू अपने आप गै तेरा मन भगवान आह्ले पासै लग्गना। ते जे तेरी सोच गै गंदी ऐ, जे तेरी निगाह गै गंदी ऐ, ते फिर तेरा मन अपने आप गै पाप गै सोचना।" सोचदी कुसा साधु दे पैरा गी कंडा निं चुब्भी जाए, कुसा साधु गी ठेडा निं लग्गी जाए, गीह्टे चुगदी, कंकर चुगदी और रस्ते सोतदी ऐ ते साधु न्हेरे न्हौन जंदे न, एह् भजन करदे न। उसी बेचारी गी इन्ना निं ऐ कि में भजन करनी ऐ, भजन ते आपूं बी बथेरा करदी ही, पर जेह्ड़ा बंदा रब्ब कदी पाई गेदा होंदा, उसी पता गै निं लगदा कि में बी भजन करना। पर भजन ओह् सारें कोला ज्यादा करा दा होंदा, ओह्दा भजन सब तो ज्यादा होआ दा होंदा। तो उस्सा समें में सना दा हा कि रस्ते सोती ओड़दी, ठंडे दे दिनें जि'यां अजकल रस्ते दे बिच लकड़ियां कट्ठियां करियै ते अग्ग बाली ओड़दी, ते जिसलै संत न्हाइयै औङन ते उ'नेंगी ठंड लग्गग ते ओह् अग्ग सेकी लैग। किन्नी प्यारी सोच ऐ, किन्नी अच्छी सोच ऐ। इ'यै लेह् कर्म कौन करग? इ'यै लेह् कर्म ओह् करग जेह्दा मन साफ होग। ते जेह्दा मन गंदा, ओह् ते रस्ते च कंडे खलारदा, ओह् ते उल्टा रस्ते दे बिच गंद पाग। सोच किन्नी प्यारी ऐ। काफी समां होई गेआ ते जिसलै संत जंदे ना होन ते दरख्तें दे ओह्ले छप्पियै ते संतें दे दर्शन करदी ते खुश होंदी। कैह्ली निं सामने होंदी? सोचदी, "में नीच आं, में अधम आं, अधम ते अधम, अधम अति नारी। में नीच आं, में अधम आं, कुतै मेरी बजह कन्नै संतें दे मन दुखी निं होन।" छप्पी छप्पियै दरख्तें दे ओह्ले छप्पी छप्पियै साधुएं गी दिखदी ऐ, दर्शन करदी ऐ। साधु रोज जंदे न। इक दिन उस आश्रम दे जेह्ड़े गुरु महाराज न ना, जिंदा नाम मतंग ऋषि, पैह्ले गुरुकुल होंदे हे, गुरुएं कोल गै ऋषि पढ़दे हे। इक दिन गुरु महाराज ने अपने सारे शिष्यें गी आखेआ, सारे साधुएं गी आखेआ, "यार, इस घोर जंगल दे बिच कौन साढ़े रस्ते साफ करा दा? कौन साढ़ी भक्ति गी कमाई गी लेआ दा ऐ? इस जंगल बिच कौन रस्ते सोती ओड़दा, कौन अग्ग बाली ओड़दा, कौन इस जंगल दे बिच पक्के पक्के दे फल त्रोड़ियै ते साढ़ी झोंपड़ियें च रक्खी जंदा?" किन्नी सेवा करदे ओ। सेवादार कदें थकदा नेईं। जेह्ड़ा सेवा निष्काम करग, उसी थकावट नेईं होंदी। आलसी ते हरामी बंदा सेवा बी नेईं करदा ते ओह् थक्की जंदा। सेवादार कदें नेईं थकदा। जिस सेवादार गी परमात्मा शक्ति दिंदा भाई, सेवादार जेह्ड़ा बंदा होंदा, उसी परमात्मा शक्ति दिंदा, दिंदा ना। गुरु अमरदास 85 साल दी उम्र च 7 किलोमीटर गागर लेइयै ते ब्यास दा पानी लैन जंदे हे गुरु वास्तै, 85 साल दी उम्र च। ओह् सोचदे हे कि में बुड्ढा होई गेदा ते में की जां। सेवादार जेह्ड़ा, उसी ओह् थक्की निं सकदा। थकदा आलसी ते चलाक बंदा। चलाक बंदे ने सेवा बी निं करनी होंदी, पर थक्की बी जा। लेकिन सेवादार जेह्ड़ा, ओह् थकग निं। भिल्लनी थकदी निं ही ऐ। फल त्रोड़ी त्रोड़ियै संतें दी कुटिया च रक्खी ओड़दी ही, अग्ग बाली ओड़दी ही, संतें दे रस्ते सोती ओड़दी ही। गुरु महाराज ने आखेआ, "अज्ज तुसें सौना निं, अज्ज फड़ो केह्ड़ा चोर ऐ, कौन ऐ इस जंगल च जेह्ड़ा साढ़ी भक्ति गी, कमाई गी, सारी गी लेई ले जा दा?" सोचदी, "मी ते भजन करने जोड़ी है निं, मी ते नीच आं, पर चलो एह् साधु संत भजन करदे न, एह् सेवा करी जंदी ते कुतै मेरा बी कल्याण होई जा। चलो जे आपूं नेईं गै अस भजन करी सकदे, जेह्ड़े करा दे उं'दी सेवा करो तां बी कल्याण होई जंदा।" भिल्लनी ने उं'दी ते सेवा कीती, भजन करने आह्ले दी सेवा करने कन्नै बी कल्याण होई जंदा बंदे दा। तो सारे साधु उस दिन सुत्ते नहीं, सप्पिये दिक्खन लगे। ते उसी बेचारी जे 12 बजे जाग औंदी ही ते 12 बजे सीताराम, सीताराम गांदी ही ते रस्ते सुखदी ही। चुन चुन बैर जंगलां चों लाए पिल्लनी, कंडे चुभदे ते राम राम लाए पिल्लनी। चुन चुन बैर जंगलां चों लाए पिल्लनी, कंडे चुभदे ते राम राम गाए पिल्लनी। कंडे चुभदे ते राम राम गाए पिल्लनी। चुन चुन बैर जंगलां चों लाए पिल्लनी, चुन चुन बैर जंगलां चों लाए पिल्लनी। ओ कंडे चुभदे ते राम राम गाए पिल्लनी, कंडे चुभदे ते राम राम गाए पिल्लनी। सुक्कियां दी कुटिया बनाए पिल्लनी, सुक्के पत्तियां दी कुटिया बनाए पिल्लनी। ओ कंडे चुभदे ते राम राम गाए पिल्लनी। ओ कंडे चुभदे ते राम राम गाए पिल्लनी। चुन चुन बैर जंगलां चों लाए पिल्लनी। चुन चुन बैर जंगलां चों लाए पिल्लनी। ओ कंडे चुभदे ते राम राम गाए पिल्लनी। ओ कंडे चुभदे ते राम राम गाए पिल्लनी। गुरु वचनां ते कीता विश्वास नी। गुरु वचनां ते कीता विश्वास नी। कदूं आउणगे मेरे प्रभु राम जी। ओ कदूं आउणगे मेरे प्रभु राम जी। अखियां ते नीर बहाए पिल्लनी, अखियां ते नीर बहाए पिल्लनी। ओ कंडे चुभदे ते राम राम गाए पिल्लनी। ओ कंडे चुभदे ते राम राम गाए पिल्लनी। पत्तियां दी कुटिया बनाए पिल्लनी। सुक्के पत्तियां दी कुटिया बनाए पिल्लनी। ओ कंडे चुभदे ते राम राम गाए पिल्लनी। ओ कंडे चुभदे ते राम राम गाए पिल्लनी। उसी परमात्मा तुप्पन निं जाने पेआ। परमात्मा लभदा लभदा ओह्दे कोल आई गेआ। मतंग ऋषि ने अपने चेले गी आखेआ, "तुप्पो, एह् कु'न रस्ते सुत्ता दा चोरी?" सेवा बिच मजा आंदा ऐ जे ज्ञान होऐ। ज्ञानी बंदे गी सेवा करने दा बहुत मजा आंदा। जे असेंगी सेवा च मजा नेईं औंदा ते साढ़े अंदर न्हेरा ऐ, अज्ञान ऐ। ज्ञानी बंदा ते सेवा करदा करदा थकदा ही नहीं, क्योंकि ओह् चाऽ कन्नै सेवा करदा ऐ। और जेह्ड़ी चाऽ कन्नै कीती दी सेवा, उ'ऐ सेवा फलदी ऐ। जेह्ड़ी रोइयै, दुखी होइयै सेवा कीती जाए, उस सेवा दा कोई फायदा नहीं। ते जेह्ड़ी गुरु घर दी सेवा, ओह् गुरु दी सेवा होंदी। साधु संत सारे सप्पिये दिक्खा दे हे, बेचारी उठी, फटोफट रस्ते सोता दी ते राम राम गा दी ही। साधुएं आखेआ, "तू कौन आ? अद्धी राती रस्ते सोता दी, कौन आ तू?" बेचारी डरी गेई, डरी गेई, सोचन लगी, "एह् ते साधु न, एह् ब्राह्मण न, मैं ते नीच आं।" चोरी सेवा करदी ही। साधुएं फड़ी लिया, "तू कौन आ इस जंगल दे विच?" आखन लगी, "महाराज, मैं भीले दी कुड़ी आं, मैं सांसिये दी कुड़ी।" साधुएं धक्का मारेआ ते पिच्छे सुट्टी ओड़ी। धक्का मारियै पिच्छे सुट्टी ओड़ी। उन्नै आखेआ, "अरे नीच, तूने तो हमारा धर्म भ्रष्ट कर दिया, तू तो साढ़ा धर्म भ्रष्ट करी ओड़ेआ। तेरे हत्थें दे फल खंदे हे अस, तू फल त्रोड़ियै रखदी ही साढ़ी कुटिया च, तू रस्ते सोतदी ही, तू ते साढ़ा धर्म भ्रष्ट करी ओड़ेआ।" जिसलै धक्का मारियै पिच्छे सुट्टी ओड़ेआ कि तुगी राम मिलने। बेचारी हत्थ जोड़ियै आखदी, "गुरु जी, जिन्ना मारना मार लैओ, पर एह् गल्ल निं आखेओ कि तुगी राम निं मिलदे, क्योंकि राम गी मिलने लेई मैं घर-बार छोड़े दे, राम गी पाने लेई भी माता-पिता छोड़े, भैनां-भ्राऽ छोड़े, संसार छोड़ेआ। राम गी पाने लेई मैं सारा उम्र भजन कीता ते फिर भी तुस आखा दे राम नहीं मिलना। एह्कड़ा सराप मिगी दित्ता, मारी लैओ जिन्ना मारना।" ओह् साधु उसी मारदे कुटदे धरीकदे लेई गे गुरु कोल। इत्थूं बालें दा फड़ेआ ते लेई गे गुरु कोल, मतंग ऋषि कोल। आखन लगे, "गुरु जी, एह् नीच जिन्न साढ़ा धर्म भ्रिश्ट करी ओड़ेआ, एह्दे हत्थें दे अस फल खंदे हे, एह् साढ़े रस्ते सोतदी ही, इन्नै ते साढ़ी सारी कमाई खत्म करी ओड़ी।" जिसलै गुरु महाराज आए ते गुरु जेह्ड़े ओह् अक्खीं आह्ले हे, मतंग ऋषि ने दिक्खेआ भिल्लनी दी अक्खें बिच नूर चमका दा। भिल्लनी दे बिच उसी राम दे दर्शन होए गुरु गी। बेचारी डरी गेई, हत्थ जोड़ी आखन लगी, "गुरु जी, मिगी माफ करी ओड़ेओ, मियें थुआड़ी सेवा करदी ही, कोई गलती होई गेई ऐ।" ते सारे आखन लगे, "गुरु जी, इसी दंड दित्ता जाए, सजा दित्ती जाए।" गुरु ने केह् कीता? भिल्लनी गी गले लाया। उन्नै आखेआ, "इस बेटी की खातर भगवान को जंगलों में आना पड़ेगा। इदी खातर भगवान ने आना, साढ़ी खातर आना।" कैली? दिक्ख, निष्काम सेवा करदी ही, कोई तनखाह थोड़ी लैंदी ही। इदी खातर, इ'यै ले भगतें दी खातर भगवान औंदे न, साढ़ी खातर नहीं औंदे। क्योंकि सानू अभिमान ऐ, कुसै गी जाति दा अभिमान ऐ, कुसै गी विद्या दा अभिमान ऐ, कुसै गी पढ़ाई दा अभिमान ऐ, कुसै गी ज्ञान दा अभिमान ऐ, कुसै गी तपस्या दा अभिमान ऐ, कुसै गी एह् अभिमान ऐ कि में इन्ना जप कीते दा, पर इसी बेचारी गी कोई अभिमान नहीं। इसकी खातर भगवान को जंगलों में आना पड़ेगा। जिसलै गुरु ने गले लाया, भिल्लनी गी थोड़ा सहारा मिलेआ कि शुक्र ऐ, जदुआं दी बेचारी निकली दी ही, इ'यां सप्पी सप्पियै टैम कड्ढदी ही। गुरु ने आखेआ, "बेटी, अज्ज दे बाद च तू इस आश्रम च रेहियै सेवा कर।" सारे साधु आखन लगे, "महाराज जी, जे तुसें इसी रक्खना ते फिर असें निं इत्थै रौह्ना ऐ। क्यों? एह् नीच ऐ, एह्दे हत्थें दा अस खागे।" उ'नें आखेआ, "भगत ऐ, ते जेह्ड़ा भगतें कन्नै नफरत करदा ना, भगवान उसी कदें निं मिलदे ऐ। जे गुरु जी तुसें इसी रक्खना ते फिर असें निं रौह्ना।" उ'नें आखेआ, "तुसें जाना ते जाओ, पर में निं इसी त्यागी सकदा, क्योंकि एह्दी खातर भगवान ने आना।" भिल्लनी गी स्हारा मिली गेआ, गुरु दे आश्रम च रौह्न लगी पेई। गुरु ने स्हारा दित्ता, सारे साधु आश्रम छोड़ियै नट्ठी गे। कुसै बेस्हारे गी स्हारा देना, कुसै गरीब गी स्हारा देना, एह् बड़ी बड्डी भक्ति ऐ। जि'यां साढ़े कल सरपंच साहब आखा दे हे ना कि जेह्ड़ा कोई गरीब घर दी बच्ची होवे, ओह्दी बरात इत्थै फ्री बौह्ग। कुसै गरीब दी मदद करनी, कुसै गरीब दी हैल्प करनी, एह् बड़ी बड्डी पूजा ऐ, बड़ी बड्डी भक्ति ऐ। छड़े अस एह् निं कि धूफ गै धखांदे रौह्चै ते केइयें दे ढिड्ड फूकी ओड़चै। नेईं, जेह्ड़ा कुसै दीन बेस्हारे गी स्हारा देना, एह्दे कोला बड्डा परोपकार भक्ति कोई नेईं। उस बेस्हारी गी स्हारा दित्ता गुरु महाराज। श्री राम। तो अज्ज समां बी होई गेआ, 4 बज्जी गे न। एह् 5 दिन दा सम्मेलन ऐ, अज्ज दूआ दिन होई गेआ। 10 तरीक धोड़ी एह् चलना ऐ, जेह्दा समां ऐ 1 बजे कोला लेइयै 4 बजे। तो बाकी सब कुछ तुसेंगी लब्भी जाना, पर सत्संग उसलै लब्भना जिसलै भगवान दी कृपा हो। इस करियै जेह्ड़े 2 दिन होर बचे न, 1 बजे आई जा करो, पूरे सत्संग 1 बजे शुरू होई जंदा, 4 बजे आरती ऐ। तो अगली सूचना ऐ कि जेह्ड़ा कल लंगर होया, पैह्ले दिन जेह्ड़ा लंगर होया हा, 6 तरीक कल, ओह् साढ़े सरपंच जसवीर सिंह समोत्रा, मीरजां दी कोटली सरपंच साहब साढ़े सेवा करा दे न इत्थै, इस सत्संग दे चेयरमैन बी हैन। तो कल जेह्ड़ा लंगर कीता हा, पैह्ले शुरुआत श्री गणेश उ'नें कीता हा, उं'दे नां दी इक ताड़ी मारो। अज्ज दा जेह्ड़ा लंगर ऐ, दिक्खो लंगरा दे नां दी ताड़ी कि'यां बज्जी। अज्ज दा जेह्ड़ा लंगर ऐ, ओह् साढ़े श्री मेहर सिंह जी, श्री मेहर सिंह जी बासपुर बंगला, बासपुर बंगले दे श्री मेहर सिंह जी दी तरफा अज्ज जेह्ड़ा लंगर प्रसाद, उं'दे नां दी बी ताड़ी मारो। और अज्ज कड़ाह दा प्रसाद बी ऐ, हलवा, ओह् ऐ साढ़े श्री रतन लाल जी कलोएं दे, उं'दी तरफा लंगर ऐ, रतन लाल कलोएं दे, उं'दी तरफा कड़ाह प्रसाद ऐ। तो एह् जि'नें लंगर लाए दा हा और कल तीसरा दिन होई जाना, जेह्ड़े 2 दिन बचे ने, जेह्ड़े नेईं आवा दे उ'नें बी सनाओ कि सत्संग शुरू होए दा, 2 दिन जेह्ड़े रेह् न ओह् सत्संग सुनी लैओ। ते हून आओ इक भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च आरती करने आं। भगवान दा नांऽ, संतें दी कथा चला दी, भगतें दी कथा चला दी, भगवान दी कथा चला दी, इ'यै जीवन दा लाभ ऐ। ते 5 दिन दा संत सम्मेलन ऐ, साढ़े सरपंच ओमकार सिंह ने इत्थै रखाए दा, क्यों इस्सै ब्हाने कन्नै ते लंगर भंडारा होई जाग, कन्नै भगवान दा नांऽ होई जाग। क्यों? किते साढ़ी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ, किते साढ़ी गली वल आ। ओ मुरली वालड़ेआ। कुछ सुन ते अपनी सना। वालड़ेआ। कुछ सुन ते अपनी सना। वालड़ेआ। मैं ते सरपंच साहब गी आखा दा हा कि इक दिन लंगर दा मिगी बी देई ओड़ो, चलो मेरी बी सेवा होई जाग। क्यों कि ब्हाने कन्नै, पर सरपंच साहब आखा दे, "तुस इ'यै सेवा करो सनाने आह्ली।" दिक्खो कि मिगी टैम निं थ्होआ दा ऐ। एह् बड़ा बड्डा इक, जिसी जिसी सेवा करने दा मौका मिलदा, समझ लैओ कि भगवान दी कृपा होंदी। मी ते कल्ला दा सरपंच साहब दे मगर पेदा कि मिगी बी इक दिन देओ, चलो इस्सै ब्हाने मेरा बी भंडारा होई जा। ओह् आखा दे, "तुस सत्संग सनाई ओड़ो, बड़ी सेवा ऐ थुआढ़ी।" जै हो। रोज मतेरे सत्संग। सारे लंगर खाइयै जाना। ओह्दे बाद च लंगर दी बंदोबस्त कीते दा ऐ। ए गिरधर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे रूप को मनाऊं। आरती गाऊं प्यारे हृदय में बसाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, प्यारे बंसी मेरो मन मोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे, देख छवि बलिहारी मैं जाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, ओ जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी, मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। सब में सोहे वृषभानु दुलारी, सब में सोहे वृषभानु दुलारी, श्री ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी, मैं उन चरणों के गुणगान गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम, श्री गुरुदेव के प्यारे तुम, मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो, मैं वास सदा गुरु चरणों में पाऊं। श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, प्यारे तुमको रिझाऊं, आरती गाऊं, प्यारे तुमको रिझाऊं। श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं, श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। अपने अपने कुल दे महाराज की जय। गुरुदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म